हाँ, मोबाइल ला छोड़ दे दीदी, वो घुसिया गई तुम्हारे घर को। तो मोबाइल में धरे नहीं से यार, सब ला ताली बजाना है। तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरे पूजा, तुम ही देवता हो, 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 तुम ही मेरे मंदिर, तुम ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, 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 तुम ही देवता हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। शिव जी तैयार हो जाके ओतकी जुवार देवता मन पहुंचिन गा। लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान। अपन अपन वाहन में सब देवता मन बराती जाए बर आथे। शिव जी देखे तो विचित्र समरे दादा, भभूत रखे सांप, हाँ, के माला, जटा मुकुट, अहि मौर सवारा, सांपे सांप के मौर। अब एला देखिन तब तो देवता मन कथे, "हे भगवान, हमन अतका सुंदर बरात जाबो कहि सजरे संवरे हन जी, अब ये दूल्हा देखबे जटा भूता सही।" सब देवता खड़े रहा कि कल विष्णु जी आ गए। विष्णु जी कथे, "का हो गे?" "देख ना महाराज, अतका सुंदर हमन बरात जाबो कहि पहिर के आन, अब दूल्हा देखो जटा भूता सही।" विष्णु जी कथे, "तुमन बने पहिरे हो ना?" "हाँ, छोड़ो, जटा भूता है, देखिए।" एला सुंदर शंकर जी, शिव जी कथे, "हाँ भैया, हमन जटा भूता, तुही मन भेरी भेरी ब्यूटीफुल दिखत। हमन लइक हम बलाबो उनकी।" तब भृंगी बाजा तेरे लगे। हाँ, ये देख ले, ये ला भृंगी, दोनों काम हाँ। देवी देवता भी आई। इसे देख लिखा है। ये बाजा के पावर है, शंकर जी बजाथे अउ दूसरे बजाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे यही वजह से ही जतका भूत प्रेत हे, ते मन नेवता मिल गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत प्रेत मन कथे, "चलो रे, शंकर जी बरात जाना।" मइनसे मुड़ी तबला काठा, मइनसे मुड़ी के टड़ाना, चिड़िनी, अलग-अलग स्वर। माड़ी कचरी मजीरा, हर्रा, दक्षरा, फेस, फूट जाई, दाऊ बोल। हाथ के माड़ी हाड़ा चिकारा, हथौड़ी अउ कोहनी के हाथ के लंबा हाड़ा, माड़ी अउ घुघुआ के हाथ के लंबा हाड़ा, एकर चिकारा बना। चे तो रे, रे, अउ टूट जाई ता सब काम को नुकसान करता है। ऊंचे बोल ले भूल। चलो रे, भोले बाबा के बारात, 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 भोले बाबा के बारात। के बेटी हे। त जा ए ना, काय महाराज, जा शिव जी बोलबे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जा शिव जी बोलबे, मोला बरात मिलेगा, कहा था, जा। तब बनारस पहुंच के शंकर जी कर महाराज, हाँ, ये भूत प्रेत ला भले नहीं उतारे, लेकिन ये मोला बरात मिलेगा, कहा थे। कोन हे? विष्णु। विष्णु जी बोला, अइसे कही तब तो कहे लगे, देखो भैया, तुमन मया के कैसे, यहू मन मया के। कैसे? हमर बर तो सबो समान होता, अउ नी लेगबो त कैसे बनही? वाह, बरात लेगबो त बेइज्जती हो जाही भाई, बड़े घर के बेटी, राजा घर बरात जाना हे। शंकर जी कथे, तैं मन लेगबो त उंकर बेइज्जती हो जाही, अउ नी लेगबो त इंकर बेइज्जती हो जाही, तेकर सबो इज्जत बांच जाए, है नी, ये बिहाव कैंसिल कराओ किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। ये बिहाव कैंसिल कर दे, जा। देवता मन मुड़ी धर के बइठ गे, बाबा, ये बिहाव नहीं होही, त माईलोगन नहीं आय, माईलोगन नहीं आय, त लइका नहीं आय, अउ लइका नहीं आय, है नी? हाँ, त मरे नहीं, अउ नहीं मरही, हमन ला दू चार ही कइसे करबो? हाँ, ले लेगबो, लेगबो कहि देव यार, हटाओ की। ले लेगबो महाराज, लेकिन हमन भाग जाबो बरात। शंकर जी कथे, तब खड़ते तो हो का, एके संग जाबो कहा तो। ले ठीक हे, देवता मन भाग जाओ, वहाँ बालू साय खात रहो। अउ ते ह त मनसे मन सन हूँ, त दूल्हा जेकर संग जाही, तेला बराती कबे, ते भाग जा रहे, कोन नहीं पूछे तो। बरतिया गाड़ी नहीं, अउ पहुँच के नहीं, गाँव में जाते नाश्ता धर के, चलो रे, बरात में ना। के जानो जी, तुम्हर बरतिया का नाश्ता देबो। वाह, अभी दूल्हा गाड़ी में आ, नाश्ता लेगो रे, डबल मांगथे कथे। वो दूल्हा नहीं आ रही, नहीं तो मुर्रम भी दे, मैं बता दूं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता मन अपन अपन वाहन सजाए लगे, अब बाजा तैयारी करिस गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भूत मन ला जोश हो गे, हमला बराती मिले गन कथे रे। अच्छा बाजा बजाओ रे। अई मन देवता मन मिलक बाजा बजाओ। अभी तीन ना, अभी तीन ना, भूत परेत मन 12 बाजा बजा। ये मन कटी उतरे गा। तब इधर बाजा फेल करो रे, हमार बाजा चलही। ये भोला के बराती हो, राजा हिमाचल के। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाई। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाई। भोला के बराती, राजा हिमाचल के घर जाई। चले लगे, वो तो अपन लाइक बाजा धरे हो मन। भोला के बराती हो, सब भूत प्रेत मन बजात, है नी? हाँ, ये बाल मंडली वाला भूत हे मन। हाँ, इधर दई ददा वाला भूत मन नहीं आते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाई हो। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाई हो। ओती मुंह करके नाचो, तब तुमन बरतिया के देखी, हमन देख कोन का? ओती देख, ओती। हाँ, त चिन्ही तुमन ला, कते डूमा पेड़ के, कते मसान गड्ढा वाला हे। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाई हो माँ। भोला के बराती हो, राजा हिमाचल के घर जाई हो माँ। सब भूत प्रेत मन, हाँ, ऊपर बैठ जाओ, बैठो, फेर नाचहू तहन बाद में। अभी पानी पी ले ले भाई। हाँ, भूत प्रेत मन पेलिन का, गाँव मन देखनी हो गे। हाँ, दूल्हा ला देखे नहीं रहे कोनो। हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहले इसने सियासत होय, दुल्हिन दूल्हा नी देखे रहा, न दूल्हा ला दुल्हिन नी देखे रहा। वो दूल्हा, हाँ, मेछा राय गुण बड़वा के नी जाने पहली बार। चार प्रकार के मेछा होथे, एक ठन इसने झिपारी छा। पहली डोकरा मन राखे इसने मेछा, अउ थरकुरिया में जहाँ के त पहली भोग ला मेछा लगा। आधा बांच जाय ते घरवाली दे, ये दो पी के टार, तो लरबटाई पी वो तमाशा कर। एक ठन कोकलेन छाप ऊपर धार चढ़, एक ठन मेछा घड़ी कांटा से नहीं से। हाँ, वो टाइम बताथे, 6 बजे थे, कैसे करबे? है नहीं? वो टाइम बताइए, एक ठन नाम से कानपुर तक जुड़े रहते पूरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूल्हा ला देखे नहीं रहा दादा, ये देख, का भूत प्रेत मन ला परघनी करके नानी, त देवता मन ला बने सरबत पानी पिए नहीं, देवता मन ला देखे देखे भाई। सरबत नान के दिन देवता मन बने पी, अब भूत मन डहर गिन, अब भूत डहर गिन तब मुंह नहीं है, ते आगू में बैठे, कउनो कही विपुल मुख काहू, काकरो मुंह नहीं है, त काकरो मुंह, काकरो हाथ नहीं है, त काकरो हाथे छा, काकरो गोड़ नहीं है, त कोनो मोट डांट, लेकिन के मोट डांट, काकरो मुंह आगू डहर, त काकरो मुंह पाछू डहर। वो एक्सीडेंट में मुड़ के गाड़ी से हुआ, कई प्रकार के भूत गिरा। तब मुंह नहीं के आगू में के दीजिए सरबत, वो मुंह नहीं है, कहते, "दे, मोर से नहीं जमे की इसमें।" अब आगू वाला दू गिलास भरी था, ते कैसे दू गिलास भर पाती? अरे, तो एक मुंह नहीं देखा था, एकर बाटल कौन पी? हम पिएंगे की सो। और दू गिलास पी दी जा। फिर आगे बढ़ी, तो एक घर है, ठुठुआ, हाथे च नहीं है। हाँ, हाथ वाला दू गिलास धर, कैसे तुमन दू गिलास? तैला नहीं देखा था कि ठुठुआ देला, एक गिलास लेला, मैं हूँ, एक गिलास में पीऊँ। फिर आगे बढ़ी, तो एक झन के मुंह पाछू डहर, हाथ आगू डहर, लीजिए सरबत, कथे रे मुंह तो की है, की सोती की। लीजिए सरबत, कथे मुंह वाला, कथे वो पर जाना, मुंह के की हाथ तो की तो कहा की सो। तो कैसे धर, कैसे धरेंगे, धर लेके एक खांसी, एक मरा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जेवनासा में बैठ गए दादा, तब मुंह नहीं है, आगू में बैठे, पानी नहीं पीते, भात खाई हो। पतरी वाला पतरी नहीं पीते, पानी नहीं पीते, काला भात खाई दादा। फिर आगे बढ़ी तो सजरा जल मुंह, जगह जगह मुंह। बोले एक ठन पतरी दी, अब एक ठन पतरी दी, ते कथे, अरे, ए, सबो पतरी दे, सबो ला कथे, हाँ। अब ये मान लइहा पांची त ले दे किसको। और जठई पतरी त दे, एक किंडल पतरी ला, 7 हाथ लंबा, 7 हाथ चौड़ा। वो पोरसैया मन कहा, ये भात खाई दूं, सूती ही दही। कथे उसने पतरी जा खाते का, 7-7 हाथ लंबा चौड़ा। अब मजाक में जठाते होही कि अब भात ला नानी सूती जा, वो टप के भात में उंगत लान के देख दे, सब उंगा के तब बस तक नहीं थे तक अलग ही हो। दार वाला ही दारू दिस, साग के नाना के दार सन रफा दफा, साग वाला ही कहते कि भात नान की, हाँ, दार आए तो दार सन खाए, साग आए तो साग सन खाए, ऐ नहीं, तीन, और ऐ नहीं, और सना लीस, और सोना लीस, तीसरैया लीस, हाँ, सब बोल एक झन झोंका खाती न खिचड़ी खाना हो, भाते नहीं। अब ये एक झन खाए, रंधैया मन कथे, मैं केहे हो, केहे पुरोत राम कही। त एक झन कथे, पांच काठा के रांधे रहे बहिनी, पुर जाई जाई, त हम का जाने, एक झन पेट रोगहा होही कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर अंधरा मढ़ई रांधिन तबे मन खाई। ओतकी माँ शंकर जी ला मैना माता, हाँ, स्वागत करे बर आए लग गे गा। वो तो मुड़ी मुड़ी माला पहिरे हे, गला म सांप के चंदा, त्रिपुंड चंदन, जटा मुकुट, अहि मौर सवारा। अब आसपास बड़े बड़े भूत प्रेत मन सब खड़े हे। मैना माता आरती धर के आई तो थारी पटाक डारी। भागे लग गे, बेटी, तोर भाग में का लिखा हे बेटी? वो तो दुल्हा जगह बुता सही दिखत हे बेटी, मैं का करूं नोनी रे? हाँ, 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 कहिता। माता मन अब्बड़ रोथे, बिसरे दुख ल जोड़ जोड़ के। ये टिपे के आथे आंसू। ई, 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 ते पलंग ले बांधा बोल दे। ता, हमर मन के सोखर्रा पर गे छोकरा मन। ते तान के एक पेड़ा दे दे, तभो नहीं रोए हो। अब माता मन ला वो की चाहिए, वो टिपे के पेड़ा ते आंसू। ई, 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 ते पलंग ले बांधा बोल दे। ताकि आंसू बहाथे, कहाँ जाथे वो? दूसरा झन पूछ, "ते नहीं रोय?" ओला पूछत, "कइसे रथे यार?" त आँखी ले आंसू बहाथे, ते कहाँ जाथे? मुंह माथे ना, अब मुंह माथे कोन कोन चीज हे? भगवान कसम ईमानदारी का काम हे। स्वाद में कइसे दू किसम के आंसू, एक ठन सुख के आंसू अउ एक ठन दुख के आंसू। त स्वाद में कइसे, हमन ला बतात हे, सुख के आंसू सीठा, दुख के आंसू नुनछू। हमर भाई, अउ दूसरे का आंसू थोड़ी चाट रहे हो। हमन ला चाहथे हम ठंडा अउ गरम तक हो। सुख के आंसू सीता अउ दुख के आंसू गरम। काबर? दुख में करेजा म आगी बढ़थे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैना रोए लगे, बेटी, तोर भाग में का दूल्हा आहे, कतका बुता सही। वो नारद के मैं का बिगाड़े, कइसने दूल्हा भेजे किहिस नी, नारद कथे। हाँ। मैं ना, जेला बेटी कहिके रोवत हस, वो तो जगत माता ए। अउ जेला जतका बुता कहत हस, वो अजर अमर पति। तोर बेटी के मांग के सिंदूर नहीं मेटाय। हंसी खुशी कन्यादान कर, प्रेम से बोल दुर्गा मैया की। तो पार्वती मैया ला, मैं ना हिमाचल सुंदर मंडप लाने लगे शंकर जी का। तब 16 सिंगार।